ओम शांति। अॼु हर कोई इंसान दुनिया जे फैशन में ब्रांड जे पुठियां पियो भॼे, पर हिन दौर में पंहिंजी असली पहचान गुम थी वई आहे। असां सभिनी जी फरमाइशूं पूरे कंदा कंदा थका आहियूं, पर कॾहिं बि पाण सां पुछियो आहे, मां केरु आहियां ऐं किथे वञी रहियो आहियां? हिकु आखाणी ट्रेन में टीसी हिकु बुज़ुर्ग खे चयो, टिकट किथे आहे? हुन चयो, मां ॻोल्हे रहियो आहियां, छो जो मूंखे ख़बर पवे त मूंखे किथे वञिणो आहे। अजब आहे न, पर सच आहे। अॼु असां सभई अहिड़ी हालत में आहियूं, हलंदा रहिया आहियूं, पर मंज़िल ख़बर नाहे। हीअ दुनिया हिकु मुसाफ़िर खानो आहे। असां रिटर्न टिकट सां आया आहियूं, पर मक़सदु विसारे वेठा आहियूं। ही 7 डेज़ जो राज्य कोर्स हिकु अंदर जी सफ़ाई आहे, अंदर जो सफ़र आहे, घर जी न, मन जी सफ़ाई। त जे असां हर हालत में ख़ुशि, मज़बूत, स्थिर रही सघूं। ओम शांति शांति शांति।